चला, तुम नीचे ये चलो। चल भी है। आवांगे। हाँ, चल है। भाई, देखो, संस्कृति जब भी जिंदा रहती है, ये कोई न कोई इसके मां भाई अड़द पड़द होया रहेगा। अपनी एक जाटू भाषा में बोल्या जा रहा भाई, हम तो थे। क्यों अनपढ़ आदमी सा, ये इधर उधर भाई हमने कम में आवे हैं। जैसे पंडित लक्ष्मीचंद हुए हमारे, जिन्होंने वेद शास्त्र भी गा दिए, बड़े कवि हुए, जाट मेहर सिंह, और पता नहीं कितने जिन्होंने संस्कृति को जिंदा रखा, और जिन्होंने उनके सांग और उनकी बात सुनी, उन लोगों ने अपने घर बसाए, उन लोगों ने अपने बच्चों को शिक्षा दी। और आज ये जो अंड है ना, वही अच्छे सपना बैठ का किसी ने कम में कह दे हैं, घाघरी पर आकर नचा दे हैं, सारी संस्कृति न्यू काट के बगा दी, सानी का डाल, सारी रागनी काट दी, चार ढूंगे मारे। मैं तो न्यू कह आगरू रा क्यों बावले, इस तै अच्छा एक बगड़ में लठ गाड़ को बोर्ड ना घेर लियो, राम उन्हें देखी जाओ, राम ना काम करी जाओ। तो भाई, जो यो प्रोग्राम भाई जगबीर फौजी ने करया, देखो, एक सराहनीय प्रोग्राम करया है और एक उस महान शक्ति की एक गाथा गाई है, जो कि हमारे इस मजदूर किसान के मसैया नहीं, वे खुद कृष्ण भगवान अवतार लेकर के आए थे यहाँ। हम उसको भगवान कहते हैं, अवतार कहते हैं। बेटे तेरे हजार के बराबर मान लिए, बेटे तू राख और अपना वो कर लियो, कि मैं करया करे ना, आगे बेटे मन मान लिए। आए ला। भाई मंजीत प्रधान खेड़ी जट, भाई वाह भी बेटे, भगवान करे तू भी प्रधान हो। 50 बोड़ी बेटे। पहलवान, बोड़ी पहलवान। पहलवान बोड़ी के 50, इसके बदले मैंने 100 दूं, ले बेटे, ले जा। तो देखो, ये छोटू राम का इन्होंने ये जो खिस्सा बनाया, ये बात बनाई, भाई पढ़ा लिखा था, फौजी भाई था, और नादान उम्र में जो कुछ सीख लेते हैं वे कामयाब भी हो जाते हैं। इन्होंने बहुत अच्छी बात बनाई और फिर गावणिया कलाकारों ने इसका साथ दिया, बढ़िया तर्जा पे वे बात सुना दी और हम सब का धन्यवाद करते हैं। और छोटू राम का ज्यादा देखो रिश्ता इस गांव से ही रहा है। यहाँ ब्याहे थे, एक बार हमारे गांव में आया हमारी बुआ लेण, तो गांव के आदमी, हमारे बुजुर्ग, दादा, ताऊ सब खड़े हो गए। यहाँ एक होड़ी का फलसा कहते हैं हम चौक पे, बोला, "चौधरी साहब, पीवण नै पाणी नहीं अड़ै, पशु तिसाए मरे हैं, कोई व्यवस्था नहीं।" जाती नक्शा पास करके और मारी सूधी नहर, गाम के चारों ओड़ के, न्यून के भी नहर, न्यून के भी नहर। आज उसके क्यूकर हम गुण भूल जा। और जड़ै खड़्या था, उड़ै न्यू पा मारया था के आड़े के पाणी आ जाएगा। और उड़े के पाणी आया, वो जोड़ भर के, वो नहर का कैड़ लाग था, और उड़े के पाणी फिर यो जोड़ भरया। उड़े के पाणी आया, जब न्यू कही तेरा परमात्मा आए था, आड़ै पा मारया था, अड़े के पाणी आया। तो जो उन्होंने काम कहे, जो उसने काम कहे, वे करके दिखाए। न स्वार्थ, कोई स्वार्थ किसी चीज का नहीं उसने। ना तो लोगों बात सुन लो, आज जिसा होता ना वजीर, आज जिसा एमपी होता, आज जिसा कृषि मंत्री होता, तो छोटू राम उस दिन अंग्रेजां न्यू कह दे ना कि यो पंजाब दिल्ली के बॉर्डर तै लाहौर ताईं मेरा, ते एक कलम तै अंग्रेज उसका पंजाब लिख जाते और किसी की हिम्मत ना थी उसमें को बड़ जाए। लेकिन न स्वार्थ। उस ताईं ये कही थी, "चौधरी साहब, आपके पास लड़का नहीं है, दूसरी शादी कर ले।" न्यू बोला, "अरे क्या कह दी तन्नै बावळे, कौन कह लड़का कोन्या? जितने भी हथेली पकड़निया हड़की और जितने ये मजदूर बसोली ये कारीगर सैं, ये सब मेरे भाई, मेरे बेटे, मेरे माँ बाप हैं।" न्यू कौन कहता है? उनकी क्या तुलना होगी? भाई मेहर सिंह तो देखो एक अवतार था, उसका तो के बोलना है, उसने के को भूला है भाई? मेहर सिंह तो सहदेव का अवतार था, इसमें क्या रोल है, उसने कौन भूला है? तो भाई मैं ज्यादा नहीं बोलता, क्यों यो थोड़ा फड़का दड़का होता रहे, इतना बैठणिया जी लग गया रहे। और यो बंद हो जा ना तो फिर ये सारे जमाई ही लेण लाग जाए, बावळा जाट खड़्या कर दिया। कई जगह होया है मेरी गैल न्यू, एक जगह घणे बैठे, प्रोग्राम ठाडा चाल रहा, सारे गायक आ रहे हरियाणे के, और मैं खड़्या कर दिया पांच सातां में, एक महाशय की तो एक साणा आएंगे, और वो 10-20 उठ गए एकदम। मैं बोल्या, के बात हुई रे? बुजुर्ग आदमी सूं, मैं भी एक सुणा दूंगा। भाई ना अच्छी लागती तन्ने, बीड़ी ब्याड़ी पी लो, उठो भी क्यूं सो? मैं के नसबंदी करणी आ सै थारी, नसबंदी करूंगा। तो भाई बैठ गे वे शर्माम ते। तो मतलब यो सै, देखो, म्हारा है एक मनोरंजन, और हंसते हंसाते आदमी चले जाओ, उसमें कोई दुख नहीं। आज जळन तो वो ना भतेरा हो रहा है, एक दूसरे ने देख के खूब जळे हैं भाई, और खामखा का। इब ई छोरे नै, म्हारे भाई फौजी नै या गाथा बणा दी, बहुत से का दर्द हो जाएगा। अक ओ फलाणा कवि हो लिया, अर ओ न्यू हो लिया। एक भाई धोळे कुर्ते पहर के बेचारा अपणी मेहनत तै रो आ जाओ, है बोले, यो नेता हो लिया, अरे यो नेता हो लिया। ये दर्द। कोई अच्छा काम सरपंच कर द्यो, है बोला के कर दिया, खा गया सारे गाम नै लूट के। बता किसे की जवार का भरोटा को काटता ना रे, किसे के डांगर नै खोलता ना, बता क्यां नै खा गया भाई गाम नै। मतलब ये हो रहा है लोगां के, अच्छे काम करणियां नै किसी नी चामते, अच्छे प्रचार करणियां नै किसी नी चामते। तो भाई मैं ज्यादा नहीं बोलूं, ये दो चार बात और भाई सुणावेंगे, टाइम फिर दिन भी छिपता जा सै। इब तक या गाथा चाल रही थी, दो एक इनकी ऊपरा तली का उसा मनोरंजन ले ल्यो, दूर तै आ रे हैं, इनका भी बेरा पाट जाएगा। ये कितने कूद्या काद्या करें, ये कूद्या बहुत करें, खड़ी डाक बगावें, ये भी सपना अर्थ घाटना है। 8 बजे तक ना जा मास्टर, 8 बजे तक आ रहे। तो भाई देखो, छोटू राम नै ते बाणिया की कत्ती न्यू चौंधे तोड़ के our new कह दी थी, रे लाला जी, यो किसान कत्ती रगड़ दिया तमने। अर भाई मैं भी पढ़ लिख कर इस पंजाब का वजीर बन गया, पर कानून मन्ने भी इसा रगड़ दिया सै प्यारे, इब तमने बख्शूंगा नहीं। वे दिन मेरे याद है जिस दिन मैं उड़े सांपले तै अपने बाबू की गैल रोम तै आया था, तन्ने तू 7 रुपया नै भी नाट गया था देण तै, अर सब दिन पंखा हलवाया था। छोटू राम नै काम बंध्या, अक भाई ना किसे तै बंधै अर ना कदे बंध्या। एक बार भाई एक छोटा चुटकला याद आ गया। कत्ती आड़े तै कुर्ते पाट रे, धोती पाट री, इतना जम रहा बिट जो रे, फिर मैल अर पैर में तै जाण लाग रहा, न्यू बाजार में गए के जाट। अर भाई लाला जी का छोरा बैठे दुकान पे, अर वो छोरा न्यू कहण लाग गया, बाबू यो के जा है? ले बावळा, बावळा। अर उसनै सुणगी, बोले, रे बावळे थे कोन्या पर तमने बणा दिए। 10 की खांड अर 10 खांड के, दो का नून अर दो नून के, उतरण नहीं देते। अर दुगणे ले ल्यो हो, अर फेर आगले साल वे के वे खड़े राख दो हो। अर छिक लिए कमा कमा, बावळे तमने बणा दिए पर थे नहीं। घरां जाके अर राबड़ी पी के अर विचार करया, अगले लाला जी नै न्यू दिखाया, हम बावळे सां के स्याणे। अर एक पैसा लेके, वो डबली पैसे होया करते इतने बड़े बड़े, आजकल आळा ना बेरा, तो 2000 के नोटां में खेल रहे हैं। इतना बड्डा डबली पैसा होया करता, अर एक घट्टे आळा जो यो पंप का वासर लाग गई सा, उन तै काम चाल्या करते लोगां के उस टाइम। Our new बोल्या, लाला जी, अर हाँ, के बात सै? ले पीसा। लाला जी नै ले लिया। के लेगा? खांड की बोरी में हाथ मारया, बोल्या, या दे दे। लाला जी नै भर के मुट्ठी उसके हाथ पे धर दी, गल्ला मार के न्यू बोल्या, हाँ, या है। बोल्या, या है? एक पीसे की इतनी आवैगी, और के लेगा? बोल्या, या है ल्यूंगा। अर करड़ा बोलण लाग गया। चौक पर पुलिसिया खड़्या, उसनै सुणगी, के मामला है भाई? बोल्या, लाला जी, के बात सै? है बोल्या, बावळा ऊत का ऊत गळ में घाल रह्या, एक पैसा ल्याया था, एक मुट्ठी खांड दे दी, गळ में घाल रह्या, न्यू कह और ल्यूंगा, या ही ल्यूंगा, और ल्यूंगा। बोल्या, लाला जी, के मन के में गड़बड़ सै भाई? न्यू बोल्या, भाई, तू अपणे पैसे नै पहचान लेगा? न्यू बोल्या, हाँ। लाला जी, गल्ला खोल। गल्ला खोलती ए गिन्नी पड़ी थी, दो तीन ठै ठाई। न्यू बोल्या, यो पैसा था। न्यू बोल्या, रे लाला जी, एक गिन्नी में अर एक मुट्ठी खांड, तेरे चूथड़ां नै घड़ दूंगा, बोरी ठवा दे। लाला जी डर गया, भाई पुलिसिया के आगै के चारा चालै। अर हाँ, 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 हाँ। अर धर दियो, धर दियो। और रिक्शा में धरवा दी। अर घरां ले गया, तार कर धर के ओबरे में, दूसरी दुकान पर तै एक नूण की ले आया, पीसी पिसाई अर उड़े खड़ी कर दी। अर वो पुलिसिया धोरै आया, बोले, "एक बै मेरे घरां चालियो।" बोले, "के बात होगी?" बोले, "एक बै चालियो, बावळा बण गया कती।" बोले, "चाल।" बोले, "देखिए, वा तो कोन्या, यो तो और किमे है।" ला, ऊं पुलिसिया नै देख्या, "रै नूण, अरे भाई, जो तेरी सामी लाला जी हेरा फेरी कर गया, नूण किधर आ गया?" लग गए रिक्शा में। "लाला जी, दिखे डंडा?" बोला, "तन्नै यो के करया? अर के करया? अच्छा, नूण की बोरी गिरवा दी। शरीफ आदमी की गैल इतनी हरकत मेरे सामने भी।" न्यू बोला, "काट दूंगा ना तो खांड की बोरी।" न्यू बोला, "मजदूरां नै गेर दी होगी, पलदारां नै गेर दी, गलती होगी, गलती होगी।" दूसरी फेर टकवा दी। धर के घरां पी के शिकंजी अर फेर गया, न्यू बोला, "लाला जी राम राम।" न्यू बोला, "घणा स्याणा, घणा स्याणा, घणा स्याणा।" न्यू बोला, "ना बावळा बता।" तो भाई, बावळे बणा राखे थे। छोटू राम नै आण के पैंडा छुटवाया, 36 बिरादरी का नेता छोटू राम। चौधरी सर छोटू राम अमर रहे, चौधरी सर छोटू राम अमर रहे। धन्यवाद, धन्यवाद भाई, सब भाइयां का धन्यवाद।